ਸਾਈ ਕਿਹਨੇ ਦਿੱਤੇ ਪਹਿਲਾਂ ਮੈਂ ਉਹਨੂੰ ਫੋਟੋ ਆਏ ਮੈਨੂੰ ਪਤਾ ਨਹੀਂ ਮਾਤਾ ਦਿੱਤੇ ਨਾ 20 ਰੁਪਏ ਟਿਕਟ ਕਰਾਈ ਮੈਂ ਟਿਕਟ ਲਈ ਟਿਕਟ ਲਈ ਦੀਆਂ ਤੇਰੇ ਕੋਲ ਹੈਗੀ ਆ ਮਾਤਾ ਜਿੰਨਾ ਮਰਜ਼ੀ ਰੋਣਾ ਪਾਲਾ ਤੂੰ ਧਾਰ ਕੱਢਦੀ ਟਿਕਟ ਦੇ ਮੈਂ ਕੱਲੀ ਕੱਲੀ ਸਵਾਰੀ ਗਵਾਹ ਆ ਵੀ ਦੱਸੋ ਬੋਲ ਤੂੰ ਕੀ ਕਹਿਨੀ ਮੈਂ ਧਾਰ ਕੱਢਦੇ ਮੇਰਾ ਤੇਰਾ ਧਾਰ ਕੱਢਾ ਤੇਰੇ ਕੋਲੇ ਆ ਨਾ ਪੈਸੇ ਕਿਹਨੇ ਦਿੱਤੇ ਪਹਿਲਾਂ ਹਾਂ ਪੈਸੇ ਕਿਹਨੇ ਦਿੱਤੇ ਪਹਿਲਾਂ ਮੈਂ ਉਹਨੂੰ ਕੋਲੋਂ ਵੀ ਵਾਏ ਬਦੋ ਮੈਨੂੰ ਪਤਾ ਨਹੀਂ ਮਾਤਾ ਦਿੱਤੇ ਨਾ 20 ਰੁਪਏ ਟਿਕਟ ਕਰਾਈ ਮੈਂ ਟਿਕਟ ਲਈ ਦੀਆਂ ਤੇਰੇ ਕੋਲ ਹੈਗੀ ਆ ਮੈਂ ਧਾਰ ਕੱਢਦੀ ਟਿਕਟ ਦੇ ਮਾਤਾ ਜਿੰਨਾ ਮਰਜ਼ੀ ਰੋਲਾ ਪਾਲਾ ਤੂੰ ਧਾਰ ਕੱਢਦੀ ਟਿਕਟ ਦੇ ਮੈਂ ਕੱਲੀ ਕੱਲੀ ਸਵਾਰੀ ਗਵਾਹ ਆ ਵੀ ਦੱਸੋ ਭਾਈ ਜਦ ਸਾਰੇ ਮੇਰੇ ਨਾਲ ਭਾਈ ਤੁਸੀਂ ਦੱਸੇ ਨਾ ਦਿੱਤੇ ਨਾ ਪਹਿਲਾਂ ਮਾਤਾ ਨੇ ਪੈਸੇ ਪਹਿਲਾਂ ਪੈਸੇ ਦਿੱਤੇ ਮਾਤਾ ਨੇ ਫਿਰ ਆਧਾਰ ਕਾਰਡ ਦਿੱਤੇ ਫਿਰ ਦੱਸੋ ਨਾ ਫਿਰ ਜਿੰਨਾ ਮਰਜ਼ੀ ਰੋਲਾ ਪਾਲਾ ਬੇਬੇ ਪਾਲਾ ਪਾਲਾ ਤੂੰ ਰੋਲਾ ਪਾਲਾ ਤੈਨੂੰ ਪਤਾ ਨਹੀਂ ਹੈਗਾ ਮੈਂ ਆਧਾਰ ਕਾਰਡ ਦੀ ਟਿਕਟ ਦੇ ਮੇਰੀ ਤੂੰ ਟਿਕਟ ਦੇ ਮੇਰੀ ਤੂੰ ਲਿਖ ਮੇਰਾ ਰਿਪੋਰਟ ਲਿਖ ਆਧਾਰ ਕਾਰਡ ਦੀ ਟਿਕਟ ਦੇ ਟਿਕਟ ਦੇ ਆਧਾਰ ਕਾਰਡ ਦੀ ਮੈਂ ਕਰੀਮ ਕੀ ਲੰਨੀ ਆ ਆਧਾਰ ਕਾਰਡ ਦੀ ਟਿਕਟ ਦੇ ਮੇਰੀ ਟਿਕਟ ਦੇ ਆਧਾਰ ਕਾਰਡ ਚੱਲ ਚੱਲ माता जिन्ना मर्जी रोला पाला तू कली कली सवारी गवाह वा भी दसो भाई भाई तुम दसे ना दिते ना पहला माता ने पैसे पहला पैसे दिते माता ने फिर आधार कार्ड दिते फिर दसो ना फिर जिन्ना मर्जी रोला पाला बेबे पाला पाला तू रोला पाला तैनू पता नहीं हैगा मैं आधार कार्ड दी टिकट दे मेरी तू टिकट दे मेरी तू लिख मेरा रिपोर्ट लिख आधार कार्ड दी टिकट दे टिकट दे आधार कार्ड दी मैं क्रीम की लानी आ आधार कार्ड दी टिकट दे मेरी टिकट दे चल चल कमाल कर दिया उमी टिकट दे जा जा माता जिन्ना मर्जी रोला पाला तू कली कली सवारी गवाह वा भी दसो भाई भाई तुम दसे ना दिते ना पहला माता ने पैसे पहला पैसे दिते माता ने फिर आधार कार्ड दिते फिर दसो ना फिर जिन्ना मर्जी रोला पाला बेबे पाला पाला तू रोला पाला तैनू पता नहीं हैगा मैं आधार कार्ड दी टिकट दे मेरी तू टिकट दे मेरी तू लिख मेरा रिपोर्ट लिख आधार कार्ड दी टिकट दे टिकट दे आधार कार्ड दी मैं क्रीम की लानी आ आधार कार्ड दी टिकट दे मेरी टिकट दे आधार कार्ड दी चल चल कमाल कर दिया उमी टिकट दे जा जा माता जिन्ना मर्जी रोला पाला तू कली कली सवारी गवाह वा भी दसो भाई भाई तुम दसे ना दिते ना पहला माता ने पैसे पहला पैसे दिते माता ने फिर आधार कार्ड दिते फिर दसो ना फिर जिन्ना मर्जी रोला पाला बेबे पाला पाला तू रोला पाला तैनू पता नहीं हैगा मैं आधार कार्ड दी टिकट दे मेरी तू टिकट दे मेरी तू लिख मेरा रिपोर्ट लिख आधार कार्ड दी टिकट दे टिकट दे आधार कार्ड दी मैं क्रीम की लानी आ आधार कार्ड दी टिकट दे मेरी टिकट दे चल चल कमाल कर दिया उमी टिकट दे जा जा तुहानू जान के खुशी होवेगी कि तुहाडे अपने शहर नंगल दे विच अमोल कालिया पार्क दे लागे आर के हस्पताल दे विच 24 घंटे माहिर डाक्टरां दी देखरेख दे विच सेहत सुविधावां दित्तियां जा रहियां हन जिस दे विच मेडिसिन ओपीडी गायनी ओपीडी बे औलाद जोड़ियां दे लई शर्तिया इलाज नॉर्मल अते सिजेरियन डिलीवरी अते हर तरह दे ऑपरेशन दूरबीन दे माध्यम नाल कीते जांदे हन इस दे नाल ही सारे तरह दे हेल्थ कार्ड भी ते चलदे हन सब तो वड्डी गल किसे भी तरह दे ऑपरेशन अते दाखले दे लई 0% इंटरेस्ट रेट उत्ते लोन भी उपलब्ध करवाया जाता है 24 घंटे की सुविधा के नाल हस्पताल दे विच फार्मेसी अते लैबोरेटरी भी मौजूद हैं